जे अपना खेल से विपक्षी टीम के लगावले वार, जे मौत के दिल बना मात, नाम तो उनकर हवे ऋषभ पंत, जे मार मार के रन मैच के कर दिले अंत। बात तो सही है दौड़ा। जी हाँ, पंत चेन्नई टेस्ट में बांग्लादेश के भूसा भरे वाले पंत के बारे में प्रेजेंटेशन सेरेमनी में रोहित से पंत के शतक के बारे में पूछल गई। रोहित पंत के दिल खोल के तारीफ कैले। रोहित कहले कि पंत बड़ा मुश्किल समय देखले बना, ऊ ई सबसे लड़के यहाँ आइल बना, ऊ ई मुश्किल समय में जेंगा अपने आप के समझ ले, वो शानदार बा। आईपीएल में वापसी के लिए वर्ल्ड कप खेलने जो बड़ा शानदार रहे, आज टेस्ट क्रिकेट बड़ा पसंद कर ले। ये बात तो सही बा, ऋषभ पंत क्रिकेट से प्यार कर ले और फैंस भी ऋषभ पंत से प्यार कर ले। मजा आया। चेन्नई में अपन कमबैक सेंचुरी लगाए वाले पंत के लेकर दिल्ली के खेमत से बड़ा जानकारी होता कि दिल्ली की टीम इस साल के अंत में होने वाला ऑक्शन में पंत के मोटा पैसा देकर रिटेन करे वाला बाड़ो। एगो रिपोर्ट के मुताबिक आईपीएल के ऑक्शन के पहले दिल्ली टीम एगो फैसला कैले बा कि मौजूदा कप्तान यानी कि ऋषभ पंत के रिटेन कैला के तैयारी बा। अरे हाँ भाई हाँ। पंत खातिर खबर तब आई जब चेन्नई में चलत रहे टेस्ट में पंत शतक बनौले। दिल्ली मैनेजमेंट और पंत के बीच फीस के लेके कोनो समस्या नहीं है, जो दिल्ली फैंस खातिर बड़ी राहत के बात बा। रिपोर्ट के अनुसार दिल्ली टीम खातिर पंत सबसे पहला प्लेयर हुई है जेके रिटेन कल जाए। पंत के मौजूदा सैलरी 16 करोड़ रुपया बा। ऐसी मजेदार गॉसिप खातिर लाइक, कमेंट, सब्सक्राइब क्रिकेट खबर के जरूर करी जा।